हाँ एक नंबर को बरं आणि काय बरं बरे कर दो मी तो ओ कर ये शिव क्या बोल ओ रेंका का दो मी बना ओ मुरंगरे ओ कर ओ बहुत बेकार पकड़ना भाई का मेरा ये अमीना वो अच्छा अच्छा वो अमीना ये 5 रुपए का अमीना 3 रुपए 5 रुपए किलो अलग दे दो जा अरे देखो 5 रुपए किलो क्या होता ये भैया आने नहीं हमारे पास मेरा तो वाला भेड़ अपनी जा तुझे ये नहीं कीड़े वाला नहीं है ये कीड़े वाला नहीं दाम आप बोल रहे हो दो में थे बाजी ऐसा दौड़ रहा तू किधर बात कर रहा डाले अच्छा काम चलते बीच ओके क्या लगे शेड़ा क्या बोलो छत्ता बैग छत्ता क्या छत्ता बोलो ना कैसा छत्ता बोलो मैं ये छत्ता तो सब लगा नहीं छोड़ो 2 बजे बोल रहा था नहीं ऐसा नहीं सर गाँव सर क्या सुनिए ये उठा जाएगा ये हमारा ऐसे का आई पर कितना आई पर ये यो नहीं करने वाला हाँ हाँ ये कर छोड़ो ये गौरा इधर मोड़ रहा है क्या था मेरा या 2 5 6 ये चाहिए उसे मिली है आप दो आवड़दा तो उसका टेक इन भी तो ओ भाई बाप ये भाई ये मामा ओ मामा 5 रुपए ओ मामा दा ओ मामा मामा दा ये सुभाष तीन कर दो
ये काय अरे ये उठा जाते ये 25 रुपए कुछ एकदम ऊपर हां ए 25 अरे चमेला चमेला दो चमेला दो अंदर का माना जाओ 15 ನೋಡ್ರಿ ಅದೇ ಮಾತ್ರ ದೋ 4 ರೂಪಾಯಿ ಓ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಪಾಕೆಟ್ ಮಾಡ್ರಿ ಅದು 4 ರೂಪಾಯಿ ಇದು ನಮ್ಮ ಕಡೆ ಚೀಲ ಪಟ್ಟಿಲ್ಲ ಮಾಡ್ತೀರಾ ಅದು ಮಾಡ್ರಿ ಚಮೇಲೆ ಅದು ಇಂತಗಡೆ ಹೇಳ್ರಿ ನಮ್ಗೆ ಅದು 30 ಬಂದಿಲ್ಲ ನಾ ये 10 रुपये शिव 10 रुपये आता पण नडीतं याड होतं नाक 10 रुपये याड वैरी ಅದು ಯಾಡ್ ಇದು ಯಾಡ್ वो सुबह के दो ಯಾಡ್ ರೂಪಾಯಿ ಸರ್ ಯಾಡ್ ರೂಪಾಯಿ ನಡೀತಾನ್ರಿ ಶಿವ ಯಾಡ್ ರೂಪಾಯಿ ಯಾಡ್ ರೂಪಾಯಿ ಯಾಡ್ ರೂಪಾಯಿ हाँ एक सिंगल है स्पीकर हेलो हेलो हाँ बोलो सिकंदर सिकंदर क्या नाम क्या नाम वो क्या नाम बोल क्या करता बोलो ये करता बोल दो क्या नाम बोलो वो क्या करता तो ये करता है ये चलता बा लगा मैं छोड़ क्या नाम है बेड़ा बेड़ा याद याद बोलू लक्षण केवी क्या पक्का माल है क्या बारीक है రైతు బాళక कत्ते सिंगल ये एक कत्ते 5 रुपये की श्रीराम से 5 रुपये में तो बंदा ಒಂದೇ ಅದಮ್ಮ ಜೈಬಾ ಕೂಡ 50 ಈಗ ರೆಂಟ್ ಬಗ್ಗೆ ಮೊದಲು 5 ರೂಪಾಯಿ ಬರ್ತದೆ ಚಾನ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ 5 ರೂಪಾಯಿ ಬರ್ತದೆ ಯಾವ ಹುಡುಗ ಎಲ್ಲಿ ಹುಡುಗ ಸಾದಾ 5 ರೂಪಾಯಿ ಬರ್ತಮ್ಮ ಸಾದಾ ಇಲ್ಲ ಬಾರಿಕಿಲ್ಲ एक अच्छा है हाँ ये या आगे सब आगे पाके का डोकरे के बाजू